संगवारी हो, एक बात बतावव, का तुमन घलो अइसन गलती करे हव, जेन बर आज घलो पछतावत हव? एक मिनट के गुस्सा, एक कठोर शब्द, अउ एक गलत फैसला, कई बेर पूरा जिंदगी बदल देथे। आज श्री कृष्ण के संदेश मन जानबो कि आखिर क्रोध काबर आथे, अउ एला जीते के सबसे आसान उपाय का हे। वीडियो के आखिरी तक जरूर बने रहेव, काबर कि आखिरी संदेश शायद तोर जिंदगी के सबसे बड़ा सबक बन सकत हे। एक गांव मन दू झन दोस्त रहिन। दूनों बचपन ले संग-संग खेलिन, संग पढ़िन अउ एक दूसर बर जान देय तैयार रहिन। एक दिन छोट सा बात ऊपर बहस होगे। बहस गुस्सा बन गे, गुस्सा नफरत बन गे, अउ नफरत एतका बढ़ गे कि दूनों एक दूसर के मुंह देखना बंद कर देन। 10 बछर बीत गे, फेर जब मुलाकात होइस, त पता चलिस, लड़ाई के कारण त दूनों ला याद घलो नइ रहिस, सिरिफ पछतावा बच गे रहिस। संगवारी हो, क्रोध हमेशा समस्या ले छोटे बात ला बड़ा बना देथे। श्री कृष्ण के सीख कहिथे, जब मन अशांत हो जाथे, त बुद्धि सही फैसला नइ कर पावय। अउ जिहां बुद्धि हार जाथे, उहां जिंदगी भटकना शुरू हो जाथे। सोचव, जेन मनखे तोला गुस्सा दिलावत हे, का वो तोर खुशी के मालिक बनना चाही? अगर तैं ओकर बात मन आके अपन शांति खो देथस, त जीत ओकर होइस, हार तोर। यही कारण हे कि श्री कृष्ण मन के जीत ला सबसे बड़ी जीत कहिथें। एक बात हमेशा याद रखव, गुस्सा दूसर ला जलाय बर नइ, सबसे पहिली अपन मन ला जलाथे। जब मन मन क्रोध भर जाथे, त चेहरा बदल जाथे, सोच बदल जाथे, रिश्ता बदल जाथे, अउ कई बेर किस्मत घलो बदल जाथे। फेर सवाल उठथे, गुस्सा आवय त का करन? पहिली बात, तुरंत जवाब मत देव। जवाब देय के पहिली अपन मन ला समय देव। दूसरी बात, तीन गहरी सांस लेव। यकीन करव, तीन सांस कई बड़ी लड़ाई रोक सकत हे। तीसरी बात, अपन आप ले पूछव, जेन बात मैं करे जात हों, 5 दिन बाद घलो सही लगही? अगर जवाब नइ आए, त चुप रहना ही सबसे बढ़िया जवाब हे। संगवारी हो, शांत रहना कमजोरी नइ होए, शांत रहना सबसे बड़ी ताकत आए। नदी जब शोर मचाथे, त उथला होथे। समुद्र हमेशा शांत रहिथे, काबर कि ओकर गहराई जियादा होथे। ठीक ओही तरह, महान मनखे कम बोलथें, कम गुस्सा करथें, अउ जियादा सोचथें। अगर आज ले तैं अपन गुस्सा ऊपर नियंत्रण करना सीख जाबे, त देखबे, परिवार मन शांति बढ़ही, रिश्ता मजबूत होही, अउ मन मन आनंद आही। याद रखव, दुनिया के सबसे ताकतवर मनखे वो नइ जेन दूसर ला हरा देथे। सबसे ताकतवर वो हे, जेन अपन क्रोध ला हरा देथे। आज एक संकल्प करव, कोनो मनखे मोर मुस्कान नइ छीन सकय, कोनो परिस्थिति मोर शांति नइ छीन सकय। मैं अपन मन के मालिक हव, गुस्सा के गुलाम नइ। यही श्री कृष्ण के संदेश हे, यही सुखी जीवन के रास्ता हे। राधे राधे। जय श्री कृष्ण।